ई बाड़ी 4 बहिन लोग। हमरे लागत बस बेल्टवे बा। हम तो सिर्फ शर्टे तो लेनी है। जीजा के तो जूता चुरावे के रस्म होला ना। लड़का से ब्याह कर जाला कि बानर से। और ई बाड़े ई लोग के इकलौता भाई। भाई के बस एक गो सपना बा कि कैसे भी ई 4 बहिन के शादी करा दे। तोनी खातिर दुकान छोड़ के लइका खोजे में लागल बानी और तहनी बाड़ू जा जेई 10वां मेहमान के भी भगा देलू। जबले तोहार ब्याह ना होई तबले हमने में से क्यों ब्याह ना करे। हमनी के ना एगो ऐसा लड़की चाहिए जो अंधेरे में भी ना भक्क से उजाला कर दे। रउआ तो कितना सुंदर बानी। हमरा भाभी पसंद बाड़ी। तो हके ही ना हम सबके पसंद बाड़ी। और बतावा कैसन बाड़ी। तहनी की पसंद ही हमार पसंद बा। शुभ साइत शुभ घड़ी पायल बेला बड़वे पावन हो। देखा न होता चुम चुमावन होता हरदी चुमावन हो। अब तो भगवान से एके गो प्रार्थना बानू कि पूजा बिटिया के घर बढ़िया से बस जाए। पूजा के ना सुधा के ऐसन भौजाई लाल बड़ू सन देखते ही हमार आँख चिंदिया गई। के बाड़ू तू? हाँ नाम कहा तू आज? सुधा बड़ा बाबू के बड़ी बेटी। हीरा दिखा के हमने के कोयला चिपका दियाली। तोहारू बेटी के घर ना तू तका भगवान भी ना बसा पाई है। बस चुकल बा। अगर हमार बेटी के साथे तू लोग कुछो गलत कैलू पुलिस में जाके दहेज के खिलाफ कंप्लेन करे से भी पीछे ना हटब। 10 दिन के अंदर तोहार पग फेरा बाना ओकरे पहले ही तोहार ई घर से अंतिम विदाई हुई। वॉशिंग मशीन छुए के तो के कहलस? बिजली के बिल तोहार बाप भरी है। सारा कपड़ा अपने हाथे से धोले बानी। ई मामूली औरत नहीं खे लागत। वो इंसान भी है। ओके एक मौका दा और तोनी के पसंद आ जाए। दिल में प्रीतिया के बिया खुआइल बंजर जमीन में सनहिया फूलाइल। अखियाँ से होता इजहार धीरे धीरे दिलवा में उपजता प्यार धीरे धीरे। रिमझिम इनकरा की तो बहुत तेज बुखार बा। मोहन बाबू। जी डॉक्टर। अगर वो जरूरी चीजें इन्हें समय पर नहीं दी जाती तो ये बीमारी खतरनाक हो सकती थी। हमके माफ कर दी भाभी। हाँ बबनी, तेरा चाल चलना से भी कबू कबू जीत हासिल हो जाला। भाभी हमने की जीत गई नहीं। अगर ओकरा से छुटकारा पावे के बा तो कानूनी रास्ता हमनी के निकाले पड़ी। वो रास्ता है तलाक। आज ई घर में तुहार आखिरी विदाई बा। अरे लेकिन अभी ये सब की जरूरत का बा? ई समझला कि ई तुहार बहन के राखी की मोल बा। साइन करा। घरवा के हमने के स्वर्ग बना। पति पत्नी के रिश्ता सेनूर मंगलसूत्र याग्नि के साथ फेरा से पूरा ना होला। ये रिश्ता पूरा होला दिल से दिल के मिलना के बाद। और आज तक जब हमने के दिल ही ना मिले तो फिर भला ये रिश्ता की कवन मोड़। आंगनवा कैसे छोड़बो ए मोरी भौजी। आंगनवा कैसे छोड़बो ए मोरी भौजी। आंगनवा कैसे छोड़बो ए मोरी भौजी। सीता ननद है हमार और हमार ननद के साथे गलत करे वाला हम केहू से टकरावे में पीछे ना हटब। 4 ननद की एक भौजाई सिर्फ फिल्म ची भोजपुरी पर।